Welcome to Echoes of the Word, a daily offering from Puspicalaya, a Carmelite monastery in Kolkata. मसीह में भाई और बहन मन, मैं रौरे मन के बड़का कैथेड्रल या बहुत बड़े गिरजाघर से दूर ले जाए कर बात कर शुरुआत करे चाहोना, जहाँ रौरे मन मोर संगे एक ठो गांव में बांस कर गिरजाघर कर कल्पना करो, जहाँ कर दीवार मन माटी कर हवे, छत से टप टप पानी चुवत है और बिजली भी नखे, लेकिन वो पूरा कमरा गो एक छोटा सा गिरजा कर रूप में एक ठो दयालु इंसान हमन के एतवार कर गिरजा करे लगिन दे रहे। फिर भी वो कमरा बहुत सादा कमरा, एक ठो हिलती हुई मेज और बेदी में सबसे बड़का चीज है कि जीवन विश्वास, आनंदमय गायन और समुदाय कर सबसे बड़का उदार के साझेदारी करते हुए देखिला। भारत बहुत छोटका छोटका गांव कर समूह है के अफ्रीका लखे हिस्सा में हमें अपन देश में कोना कोना में छिपल ऊ मन कर आवाज के भी सुनील, खुले दिल से पूजा करेना और ऐसे जगह में भी गिरजा करेना जहाँ ना तो मेंज है, ना पंखा है, ना कोनो सजावट है, लेकिन हुआ का है गहरा मेल जोल है, भगवान कर लगिन भूख है और हुआ एक ठो एहसास है कि सच्चा में यीशु हुआ मौजूद है। भले ही उगो एक ठो छोटा झोपड़ी ही सही, उगो देखावटी के रूप में कोनो बिल्डिंग ना लगे, लेकिन हुआ यीशु का जीवंत रूप के हमें देखे सकीला। तो हमें ई बात से प्रभावित हो कि कभी कभी साधारण जगह में भी विश्वास बहुत बड़का सबसे मजबूत लागेला और एक दूसरा कर मदद करे के लेकिन सबसे आगे बढ़ेना और अपन गिरजा के अच्छा से तैयार करे के लेकिन हमेशा उमन मौजूद रहेना और उमन खुद से भी पूछेन कि ऐसे कौन सा चीज है कि जेको गिरजा के जीवंत बनाएला, वो चीज का सुंदर है के या आराम या कुछ और ज्यादा ही गहरा में छिपा है जे हमन कर सच्चा और स्थायी के कैसे पता करब। तो एखन हिया हमन के एक ठो समय कर बात के याद दिलाला जेगो हमन कर रोजमर्रा कर जिंदगी में डर लखे मन रात रहे। एखन हमन याद करब 1939 में जे घरे युद्ध होवत रहे और युद्ध गो सामने आवत रहे, से घरे ब्रिटिश सरकार को हर जगह कर दीवार में लिखवाए एक ठो संदेश लिखवाए रहे, शांति रहा और आगे बढ़ते रहा। एगो एक ठो सलाह खाली नहीं रहे बल्कि एक ठो साहस और शांत कर जे आशा के डर कर सामना करे के लगिन एक ठो निमंत्रण रहे, जेगो अपने आप कर ऊपर भरोसा रखते हुए वो खतरा कर समय में भी स्थिर रहे के लेकिन आह्वान करेला। लेकिन हिया का हुए कि हमें सब घर ईमानदार रहिल और शांति रहे भी इतना आसान ना लगे। उस समय हमें कर परेशानी रहेल, नुकसान रहेल, अनिश्चितता में हमें गुजरते रहिला और कभी कभी ऐसे होल कि हमें गिरजा भी आवे के लिए मुश्किल हो जाएला और हमें कर विश्वास कमजोर लगेला। उस समय भी हमें के मजबूत रहे के और हमन के यही समय में सबक मिलेल कि हमन के डराइक नखे बल्कि हमन के अपने आप में ईश्वर कर विश्वास के भरोसा रखते हुए वही चीज़ के ईश्वर ठेर ईमानदार से सामने लाने का है। वह लखे हमें अपन दैनिक जीवन में ये सब सबक के याद करते हुए एखन और दूसरा घटना के भी देखो। एक तो आधुनिक मॉल जहाँ चमकदार शोरूम आहे, सब जगह चमकात है, लाइट आहे, संगीत आहे, हर जगह सजाल एकदम डिस्प्ले पूरा डिजाइन करल आला ऐसे दुकान के सजाए दे हैं, जहाँ एक ठो नौजवान जाएला और जेको बहुत चमक है स्पीड कर चक्कर में एक ठो महंगी कार किनेला, लेकिन ओके पता नहीं रहेल कि ओहे लेखे कार दूसरा जगह एक ठो सस्ता में मिलत है। तो यहाँ हम इनके देखे के लिए मिले कि हर चमकी चीज को काहे के सोना नहीं होवेला। ई बात को बहुत सच है कि भगवान कर साथ में हम इनका रिश्ता कैसे ना है। हम इन कभी कभी चर्च में जाइला, कभी कभी दिखावे कर रूप में बहुत फ्रांस जाइला, प्रोग्राम करीला, मिनिस्ट्री में जाइला, बड़का बड़का इवेंट्स में शामिल होविला, जेकि हमन का बेहतर हो, लेकिन हमन कर असली कीमत असली सोना का है कि हमन कर हृदय कर भीतरे में होवे चाहिए। जे लेके हेलन केलर को एक बार कही रहे, आराम और शांति में चरित्र नहीं बनेला, आत्मा के खाली मुश्किल और दुख से ही मजबूत बना सकीला। सबसे मजबूत विश्वास को आराम से नहीं बनेल बल्कि मुश्किल समय में बनेला। अक्सर हमें ऐसे जगह में जेल जहाँ हमें हमिन दुनिया के नजर अंदाज कर देवेला। यीशु जानेला और हमिन के सुसमाचार में भी कहेला, जे लेके यरूशलेम में शानदार मंदिर के देख के हमिन के हैरान लागत रहे, जेगो सोना कर पत्थर से बनल रहे। वो इतिहास लेकिन बहुत गर्व कर भरल रहे। लेकिन यीशु को चौंकाए कला बात कहेला, ऐसे दिन भी आवी जब पत्थर एक दूसरे कर ऊपरे भी उमन बाचे नहीं सकबे। ई कोनो आपदा कर खुश होए कला बात न लगे, बल्कि वो सिखाते कि सता गो सब कुछ से खत्म हो जाए, वो मायने नहीं रखी कि गो सोना से बने। तो हमिन के हिया ध्यान रखे के कि हमिन कर नींव कर निर्माण कैसे होई है। और वो हमिन से कहेला कि झूठे वादा अपन जे आसान है वो युद्ध में, आपदा में, परेशानी में हमिन के काहे घबराए न खेला। यीशु कहेला तो के गवाही देवे के लेकिन मौका मिली। मार्टिन लूथर किंग जूनियर गो यही लिखे एक ठो इंसान से अपनी असली पहचान कर कहल कि गो आराम कर पल में जेगो खड़ा रही और चुनौती कर पल या विवाद कर समय में गो तो साथ नहीं देवी तो वो सच्चा विश्वासी और सच्चा साथी ना लगे। असली विश्वास सिर्फ वहे घड़ी काम आवेला जे घड़ी तो गिरत रहबे और वो हिम्मत और प्यार कर साथ में तोर संगे टिकल रही। वहे लखे एक थाईलैंड कर एक ठो कहानी के देखा, जे घड़ी बुद्ध कर मूर्ति के हमलावर मन एक ठो साधारण माटी कर नीचे छिपाए देवे ना, लेकिन उमन के वो मूर्ति कर बारे में पता नहीं लगे। फिर भी एक दिन वो मूर्ति के जहाँ लुकाए रहे ना वो जगह तो फाइट जाए, तब उमन हुआ देखे ना कि वो मूर्ति को सोना करे के। तो यही लेके कभी कभी हमार जिंदगी में हमिन ओहे समय में जाने के नहीं सकीला। हमिन कर विश्वास जे हमिन कर तोहफा कर धूल कर निराशा लखे ढक जाएला। आ जब वो मूर्ति के पावन तो उमन के पता चलल कि ओकर नीचे सोना है। तो भगवान कर इंतजार भी हमिन के बहुत बाद में ओकर विश्वास में दृढ़ होवे के लेकिन बहुत समय लगेल। तो हमिन एखन पूछब कि हमिन अपन विश्वास में कैसे गहराई जाब, हमिन अपन विश्वास के कैसे पक्का बनाब, कैसे हमिन चिन्हब, कैसे हमिन सीखब। तो हमिन के यहाँ सादा शानदार वादा स्पिरिचुअल शॉर्टकट जीसस कर बारे में हमिन के गोस्पल कर से सच्चाई है कि हमिन टेस्ट करीला। हमिन दूसरा शब्द में हमिन के का है धैर्य रखे के, मौजूद रहे के, दूसरा के देखभाल करे के, भले ही उस समय दुनिया कितना भी ग्लैमरस या फायदेमंद ना लगे, लेकिन हमिन के याद रखे के कि सच्चा गवाही ड्रामेटिक नहीं होवेला। कभी कभी या सिर्फ एक ठो वादा निभाए के लखे हो जाए, एगो प्यार कर खातिर चुपचाप बोझ उठाए के हो जाएला। तो हमिन के ईश्वर कर लगे सब समय गवाही देते रहे का है। और एखन हमरे मन सेंट लुइस कर मशहूर तौर में कहल, ईमानदारी से काम करे भले कोई देखे ही ना देखे। विसेंट लोमडी भी आगे कहल कि गोल्ड मेडल असली में सोना कर नहीं बनेल, उगो पसीना, पक्का इरादा, हिम्मत और एक ठो मुश्किल समय से मिलेला। जेगो लागल कि ओहे गो का है सच्चा विश्वास, सब कर उम्मीद, ईमानदार और सच्चा प्यार से भरल होल। अगर रौरे मन के लागेला कि विश्वास जब एक ठो मिट्टी कर नीचे छिपेला, जिंदगी एक ठो बोझ तले दब जाएला और हमिन जे है बहस करे के लेकिन हमिन के हिम्मत नहीं होवेला, हम एकले हो जाएला। कभी कभी हमार विश्वास भी कमजोर हो जाएला, बल्कि हमिन के उस समय में हार माने के नहीं के, इनकार करे के नहीं के। कभी कभी हमिन के जे एक ठो हमिन के बांस कर गिरजाघर, माटी कर दीवाल में भी हमिन एक ठो मिलजुल के खुले हृदय से हमिन हुआ प्रार्थना करके हमिन अपन उम्मीद के बाटेला। जब दुनिया हिलेला, जे घड़ी मंदिर मन गिर जाए ना, बाहरी सुंदरता या दिखावटी चीज हमिन के सहारा नहीं देवल, तो हमिन के याद रखे के कि हमिन कर नींव कहाँ है। हमिन के शांति रहे और गहरा नींव बनाए के असली चमक में हमिन के टिके के, और मसीह हमिन के ओहे शब्द, ओहे प्यार और ओहे कृपा से हमिन के जिंदा रहे कहेला। तो चला एखन हमिन ऐसे गिरजाघर लेकिन सोचब जहाँ असली सोना कर तलाश करब, ना कि सिर्फ दूसरा के एक ठो इम्प्रेस करे वाला चीज, ना कि एक दूसरे के सवाल और जख्म और एक दूसरे कर स्वागत करब। आप हमार ठिन जे भी आहे ओके एक दूसरे के का करब बांटब। हर जगह ईश्वर कर मौजूदगी के ढूंढब और अपन अपन हृदय के चमकाए के, खास कर उन दिन में जे घड़ी एक दूसरे हमिन मुश्किल कर समय में रहब, वो घड़ी हमिन के एक दूसरे के साथ देवे के। प्रभु हमिन के चमके वाला सामान ठिन फीका पड़े और जे मन गिरजाघर और हमर जब हमर जिंदगी डगमगाए लगी से घड़ी अपने आप के मजबूत, कोमल और प्यार से एक दूसरे से मिलते हुए अपन विश्वास के जगाए के टिकाए के, खासकर वो जगह में हमन के विनम्र बने के और एक दूसरे कर मदद करके हमन कर समुदाय के उम्मीद कर घर बनाए के, और जहाँ सब कोई मिल के सब्र और सहन शक्ति और प्यार से सब कोई चमक चमक उठे सकब। ये विश्वास लेके हमन प्रार्थना और आशीष मांगब। आमीन। Thank you for joining us in this moment of silence and light. May the word you've heard today echo through your heart, your choices, and your prayer. They say faith can move mountains. Here, it simply holds up the walls. It's not a grand cathedral. No stained glass, no golden idols. Softly and tenderly, Jesus is calling. Baba yetu uliye mbinguni. Brothers and sisters, let us begin our morning communion. Good morning, sisters and brothers. Guide us, Lord, with your light. Let us begin. Look around you, my brothers and sisters. Our strength is not in what we own, but in the faith that binds us together.